पार्टी में बोला के भगाओ तरस बाहर तेगला सो साला दिमाग खराब हो गइल बा हमार। रहबू चुप फिर सरो तार लोग पार्टी में हम आवत नहीं। नो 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 नो। अरे ये हजे गंगा में नहाइले बाबे देखो। अटे ये बबुआ हटे का हो तो बबुआ गंगा नहाए के वजह बता सकत रह तू। तो चाचा तारा के का बताई बहुत सारा गलती हो गइल रहा ये गलती के मिटावे खातिर गंगा में बबुआ हवा मत उड़ा बताओ गलती कौन भई रहल। गलती ई बतावे वाला बात ना हटे क के दिखावे वाला हटे। का हो ना चाहिए देखो ना कोई नहीं खत्म हो गइल बा। अरे काहे झूठ बोलता रे। नो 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 नो। सुबह रही देखो तनी की चुराए खात ले नो। ए रोला हो लेकिन सुबह सब खोनिया खा गई नहीं हो समझ ला। चल भाग ना सड़ी। गलती कैले बिया कि नहीं कैले इनसे ये पूछा जाए कि ये गंगा नहाई है कि नहीं नहाई है और नहीं बताती है तो एक लाठी उठाइए और लाठी का मार मारिए। ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो। तो भाई लोग अगर थोड़ा सा भी वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कर दो। आज चैनल पर नया बार लो तो ऐसा भोजपुरी में कॉमेडी देखाती हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो और वीडियो को शेयर कर भाई लोग मत भूलिए।